ओम नमः शिवाय इस मंत्र के जाप करके, ओम नमः शिवाय इस महामंत्र में भी शक्ति रहे जो ओकरो पार कर लके। एक वही शिव के शिष्य मिली गेले जे गुरु से दया मांगे लगे, हे शिवेश्वर, अपने हमरो गुरु जी के, अपने हम शिष्य के, हमरा पर दया करी दियो, ऐ भास कर लगे। बरसा वाला जमरे जी। तो दर्शन ओकरो देल। बरसा भी आवे। सुनै छियै कि अपना सब? देखिए, एगो लाइन बता रहलो छियै कि भक्त और शिष्य में की अंतर छै, ठीक ने? अंतर की छै, वही बात के लाइन चलि रहलो छियै। एकरो देखिए, विश्लेषण हम कर रहल छियै, अंत में एकरो परिणाम से बाल कर दिए इसको। बेचारा डूबियो जाए, पानियो पीबी ले। बहुत दिन से है। बहुत इसका प्रयास रिलेशनशिप है। बीचो बीच किसका? छोड़ियो दिया। यहाँ। बाप रे बाप! अच्छा, सांस इसीलिए। ले हमरा बड़ा दिक्कत हम होइ सोचे छै। कि वो साथ बतैयो, पानी पी लेलियै। काफी। वही। कितना कष्ट छै, एक से ज्यादा अच्छे सिंगर। केना पार हो जाइ छै? कल भागलपुर में। ये अच्छा। तो भरिए छाती पानी, भरिए राम पानी, परेशान। मोनिका, पूनम, खुशबू, गुलशन बिया। ओके, हमे छियै तो डरे छो किया? तोरा नहीं डूबे देबो, तो तैरे सीखो। 3 से 2 बजे। बेचारा प्रयास करल। अभी तो सीखे घड़ी लगले। घड़ी। सीखते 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 सीखी, जब तक वहाँ सीखी नहीं गेले हेले ले, पूरा नहीं सीखले। वहाँ का साउंड धुआं धुआं का काट के हम डाले, बट ठीक है ना, मेरे ने लगा है कि वहाँ पे गलत ही की है। वाला गाना डालिए ना। ये वाला हम आपको कॉले करते या हमको भेज दीजिएगा। चलो जी। कि तो ये घंटा हमरा सिखा रहलो जो नहीं मुझे जितना हम सीखबै उतना हम पार होई थी ना। उसी समय झगड़ा तो हुआ था, देखेंगे तब। देखो भैया, डाल देंगे वो। वक्त आएगा। हमको भेज दीजिएगा। डाल देंगे आप, वो क्लिप काट के लगा दीजिए। इंतजार करें नहीं, पर हम तोरे काम होता। ये वाला जो है ना, बढ़िया सुनने में हमको बहुत अच्छा लगा, इसलिए हम डाल दिए। काम काम धुआं धुआं, हंसी हंसी के गाए, बहुत अच्छा लगा। मेरा अच्छा लगता है। अच्छा लगा, हाँ, अच्छा था। ये बात बहुत थोड़ा अच्छा। बात। और जो जहाँ गड़बड़ था, हम काट दिए थे वहाँ, देखे होंगे। पता है, दुनिया में सब तरह का सिंगर, मुझे सबसे अलग हटके रहना है बस। लेकिन प्रयास करो भैया। जैसा ही गाते हैं। कष्ट तो हाँ, ठीक है। हंसी खुशी। कष्ट करना कोई चीज दुनिया में हासिल नहीं हुआ पारे छै। तो बेचारा प्रयास करे लगले। कहलकै, जब तक तोरा हम सिखाए नहीं देबै, तब तक तो नदी के पार हम तोरा नहीं करबै। क्षमता छै हमरा, तोरा हाथों पकड़ि ऊपर टपाय देबै, लेकिन टपेबहो नहीं। बताओ ना लेकिन। हमे तोरा कला सिखाबै छौ, कला सीखी जेबो तऽ कल दिन दोसरो कोनो मुसीबत एतै तऽ ओकरो तो रास्ता बतेतै। नदिया नहीं घाट पर खाड़ हो रही हो, तखनी ना ये कि जैते कि केकरो आशा काम तोरे क्षति होतो कि जे ठीक छै भैया, सिखा दे। बहुत प्रयास करलकै, सिखलकै, लेकिन बेचारा गुरु के कृपा से सीखी गेलै। ओ तऽ अंतर्यामी, वो हेलवार कोनो दूसरो कोई नहीं रहे, उ शिव महेश्वर ही रहे, जगत गुरु ही रहे। तऽ जब उ सीखी गेलै नदी तेरे बढ़िया से, आब नहीं डूबे, बढ़िया से हेले लगले। पक्की हेलवार ओकरा बनाए देलकै 1-2 घंटा के अंदर में। चाहे 10 घट पानी पिए, 50 घट पानी पिए, बीचो में छोड़ियो दे, गोसैयो जाए ओकरे पर। ई नहि चिन्है छै कि हमर गुरु छी, कोन रूप में आयल छै। उ नहि समझ पार, लेकिन ओकरा बात समझलके समझलके। बेचारा जब पार भए गेलै, कहलकै, अपना से हेली के ओहि पार जाते तोरा बहादुरी तो हमरा पकड़ि लेबो तऽ वही तऽ नब सीखो। जानते हैं ऑन ऑफ करना भी कैमरा वाला। में हाथ छुटी तऽ पार हुए के प्रयास करो अपना से। बेचारा सीखी गेलै। आप बंद कर दीजिए। खद्दर रेत चलै छौ, पानी चलै छौ, कोई भय नहीं, सब डर दूर भए गेलै। जखनी हृदय से डर दूर भए गेलै, तखनी तऽ असंभव अभी संभव हो जाइ छै, कुछ भी हुआ पारे छै। हिम्मत एक चीज छियै, तऽ ओकरा हिम्मत जब भए गेलै, हम पार हो जेबै, हिम्मत कसलकै, ओ पार भए गेलै। जब ओ पार भए गेलै, तब जाके वएह हेलवार वो तुरंत दर्शन देलकै ओकरा। हाथ में त्रिशूल, डमरू, गला में नाग, मिर्गा छाला पहनलो दर्शन देलकै। संतुष्ट हो कि जे क्षमा करिए, अपना उल्टा सीधा बहुत कही दिलिए मन में, अपना पर नहीं पार लिए, तो अपना के छियै? देखिए, साक्षात अपना गुरु जी के। अबे भजन जावन दिए। रुकिए। तब जाके ओकरा ओहिठुना से गुरु के लोकित भेलै। तब जाके शिव भक्त जे रहे ओकरा बैठलकै कि देखलो भैया, जय शंकर भगवान के तो पूजने एलो, शिव भक्त बनी गए, वही शिव ने तोरो पार कर लगे, वही शिव के जीवन में हम गुरु बनेलिए तो हमरो गंगा के पार कर लगे, दोनों के पार कर लगे। कहते कि तोरा तो देखलियो बहुत कष्ट भेलो, अते देर लागे छै टपे में। कहते कि अपने क्षमता छै ऊपर टपे के, अपने शिव भक्ति छियै तऽ अपना स्टेप के देखियो दू बार कुछ नहीं, अपना से नहीं टपा पारबै, हमर भगवान शिव छै सहाय, ओकरे बोलबऽ पड़तै हमरा, फेर से मंत्र जाप करबै तब पार होबै। कहै छै आब हमरा केकरो बोलबै के जरूरी नहीं छै। शिव शिष्य बतेलकै आब हमरा बोलबै के केकरे जरूरी नहीं छै। लेकिन शिव भक्त कहै छै कि तो टप के देखो, तो टप जेबो। कुछ न, हमरा तऽ महादेव पार लगेलकै, ओ पार टपेलकै तऽ अपनो के जे छै वही पार करलकै। तू बैठा करके देखी।